बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अन जाबिर रदी अल्लाह ताला अन्हु क़ाल, हज़रत जाबिर रदी अल्लाह ताला अन्हु से रिवायत है, कहते हैं नहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अनिर रुक़ा, कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने रुक़िया करने से मना फरमाया। फ़जाअ आलु अम्र बिन हज़्म, तो आले अम्र बिन हज़्म रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आए। फ़क़ालू, और उन्होंने कहा, या रसूल अल्लाह इन्नहु कानत इंदना रुक़यतुन नरक़ा बिहा मिनल अक़रबी, कि ए अल्लाह के रसूल, हमारे पास एक रुक़िया है जिसके ज़रिए से हम बिच्छू के काटे हुए पर पढ़कर दम करते हैं। व अंता नहैता अनिर रुक़ा, और हमें पता चला है कि आपने रुक़िया से मना फरमाया है। फ़अरज़ूहा अलैहि, फिर उन्होंने वो रुक़िया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर पेश किया। फ़क़ाला, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने देख कर फरमाया, मा अरा बिहा बअसन, इस रुक़िये में मैं कोई हरज नहीं समझता। मन इस्तताअ मिनकुम अन यनफ़अ अख़ाहु फ़ल्यनफ़अहु, तुम में से जो कोई भी अपने भाई को कोई फ़ायदा पहुँचा सकता है तो उसको ज़रूर फ़ायदा पहुँचाए। रवाहु मुस्लिम। इस हदीस को इमाम मुस्लिम रहमतुल्लाहि अलैह ने रिवायत किया है। आज की दरस हदीस में रुक़िया के ताल्लुक़ से, बीमारियों वग़ैरह पर पढ़कर दम करने के ताल्लुक़ से एक अहम बात, बल्कि मसला बतलाया गया है। पहले तो वाक़ई की शक्ल में इसे ज़िक्र किया गया, जैसा कि गुज़िश्ता चंद दिनों से ये टॉपिक चल रही है और गुज़िश्ता की बाज़ हदीसों में ये मसला आ चुका है कि शुरू में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने रुक़िया करने से, कोई भी चीज़ पढ़कर दम करने से, तावीज़ात वग़ैरह से मना फरमाया था। लेकिन बाद में उसकी परमिशन दी, इस शर्त के साथ में कि जो चीज़ जायज़ है वो जायज़ है, और जो शिरकिया कलिमात पर मुश्तमिल हो, जिसमें गैरुल्लाह से मदद मांगी गई हो, जिसमें शिर्क जैसी चीज़ें हों, वो मना है, उससे मना किया गया है। आज की दरस हदीस भी उसी तरह की एक मज़मून पर मुश्तमिल है। इसमें भी वही है कि शुरू में रुक़िया से मना किया था, कुछ पढ़कर दम करने से मना किया था, फिर बाद में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसकी इजाज़त दी। तरतीब उसकी क्या बनी? तरतीब ये बनी कि जब मुमानअत का हुक्म आया तो उस टाइम पर आले अम्र बिन हज़्म और उनके कुछ मुताल्लिक़ीन, उनके पास एक ख़ास किस्म का रुक़िया था, एक ख़ास किस्म के कोई कलिमात थे। अगर किसी को बिच्छू डस लेता, काट लेता, तो वो उस पर पढ़कर दम करते तो वो ठीक हो जाता। कुछ कलमात थे उनके पास और लोगों को उसका इलाज होता हुआ नज़र भी आता था। अब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मना कर दिया, और वो सहाबा थे कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने किसी चीज़ से मना कर दिया हो और फिर वो करें, मुमकिन नहीं था। तो वो पूछने के लिए आए कि अल्लाह के रसूल, हम लोगों के पास एक रुक़िया है, हम पढ़कर बिच्छू पर डसे को दम करते हैं, वो ठीक हो जाता है। आपने रुक़िया से मना कर दिया, तो क्या अब हम वो छोड़ दें? वो मंशा थी उनकी। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा, कौन सी दुआ तुम पढ़ते हो, कौन से अल्फाज तुम्हारे पास है, कौन से कलिमात है, मुझे बताओ। तो उन्होंने बताया। वो पूरा देखने के बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा, इसमें तो कोई हरज की बात नहीं है, ये तुम पढ़कर दम कर सकते हो। फिर उसके बाद एक नसीहत की, बहुत ही इम्पोर्टेंट बात बतलाई कि तुम में से जो कोई भी अपने भाई को किसी भी तरह नफ़ा पहुँचा सकता हो, वो उसको नफ़ा पहुँचाए। ये मुस्लिम शरीफ की हदीस है ये। इसके बाद और हदीसें, गुज़िश्ता भी कई हदीसें आ चुकी हैं जिसमें आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने यही बात बतलाई कि कोई भी रुक़िया है, पढ़कर दम करने वाली चीज़ें हैं, अगर उसमें शिर्क ना हो, शिर्क की बातें ना हो तो वो जायज़ है, और अगर हो इस तरह की कोई भी बात तो फिर वो नाजायज़ है। ठीक है, तो खुलासा ये है, आज की दरस हदीस में इम्पॉर्टेंट मसला ये बतलाया गया है कि अगर कोई किसी पर पढ़कर दम करे, कुरान की आयतों से पढ़कर दम करे, हदीस की दुआओं से पढ़कर दम करे, या कोई ऐसी दुआ पढ़े कि उस दुआ में शिर्क के कलिमात ना हो, तो पढ़कर दम करना जायज़ है। चुनांचे तावीज़ात का भी यही हुक्म है कि तावीज़ात में अगर शिर्क हो, गैरुल्लाह से मदद मांगी गई हो, औलिया से मदद मांगी गई हो तावीज़ात में, तो वो तावीज़ात नाजायज़ हैं। लेकिन अगर किसी तावीज़ में कुरान की आयत लिखी गई हो, या कोई हदीस की दुआ लिखी गई हो, या कुरान की आयत के कुछ नंबर्स इशारे के अंदर लिखे गए हों, तो ये चूँकि कोई हरज की बात नहीं है, ये जायज़ है। ऐसी तावीज़ात डाल सकते हैं, ऐसा रुक़िया कर सकते हैं, वैसी तावीज़ात भी डाल सकते हैं, मगर ये सब चीज़ें हैं अपनी जगह पर।
مگر امپورٹنٹ کیا ہے بیماریوں کے علاج میں؟ جب کبھی بھی بیماری آئی، جب کبھی بھی، پہلے تو ہمیں انا للہ اور الحمدللہ پڑھنا ہے، پھر اس کے ساتھ میں دوا، ظاہری اسباب، اس کے جو بھی علاج کے طریقے ہو سکتے ہیں، دوا وغیرہ، اس کو بھی اختیار کرنا ہے، اللہ سے دعا کرنے کا اہتمام کرنا ہے، پھر پڑھ کر ہم خود دم کر لیں، یا ہمیں اچھا پڑھنا نہیں آتا، جو اچھا پڑھتا ہے ان سے ہم دم کروا لیں، اور اگر سب کچھ ہم کر رہے ہیں، کس سے بھی علاج حل نہیں ہو رہا ہے، تو تعویذات، اگر کوئی قرآن و سنت کی تعویذات لکھ کر کے دیتا ہے تو ہم وہ بھی تعویذات ڈال سکتے ہیں، کوئی حرج کی بات نہیں ہے۔ امپورٹنٹ چیز یہ ہے، ہم کسی بھی ذریعے سے، کسی بھی جائز ذریعے سے، ناجائز ذریعے سے نہیں، کسی بھی جائز ذریعے سے کسی کو نفع پہنچا سکتے ہوں تو نفع پہنچانے کی فکر کریں۔ بہت تاکیدی حکم ہے یہ، کوئی بھی اپنے بھائی کو جس طرح بھی نفع پہنچا سکتا ہو، جائز ذریعے سے نفع پہنچانے کی فکر کرے، مگر جائز نکالنا پڑے گا بیچ میں۔ کیوں؟ اگر کوئی کہے کہ بھئی نہیں، بھائی کو نفع پہنچانا ہے نا، کیا حرج کی بات ہے، چنانچہ میں چوری کروں گا اور چوری کے پیسوں سے کسی کی مدد کروں گا، کیوں فرمایا نفع پہنچانا ہے؟ نہیں، یہ ذریعہ ناجائز ہے، ناجائز ذریعے سے نفع نہیں، جائز ذریعے سے نفع پہنچانے کی فکر کرنا ہے، ٹھیک ہے۔ ایک اور بات اس حدیث سے یہ بھی معلوم ہوئی، بہت ساری مرتبہ لوگ آتے ہیں دعا پڑھانے کے لیے کہ آپ دعا پڑھ دیجئے، یا آپ میں سے کسی کے پاس آتے ہیں آپ دعا پڑھ دیجئے، جو اچھا قرآن پڑھتا ہے اس کے پاس آتے ہیں کہ آپ دعا پڑھ دیجئے۔ تو کیا یہ کرنا غلط ہے؟ ہم خود اپنی دعا پڑھ لیں یا ہم کسی کے پاس جا کر کے بھی دعا پڑھا سکتے ہیں؟ یہ حدیث کلیئرلی بتاتی ہے کہ کوئی اور بھی دعا پڑھ کر دم کرنا چاہتا ہے تو کر سکتا ہے، ہم کسی اور سے دم کروانا چاہتے ہیں تو کر سکتے ہیں۔ آل عمرو بن حزم کا کام ہی یہ تھا کہ وہ پڑھ کر دم کرتے تھے۔ اب یہ ایک الگ بات ہے، بچھو کے ڈسے کے لیے کچھ کلمات تھے ان کے پاس، وہ کون سے کلمات ہیں اس کا ذکر حدیث کے اندر نہیں ہے، نہ حدیث میں ہے نہ تشریحات وغیرہ، کچھ کلمات تھے، تو جو بھی تھے بہرحال۔ اب ہمارے پاس بھی بچھو کے ڈسے وغیرہ کے لیے قرآن اور حدیث کی بھی کوئی بھی آیات ہم پڑھ کر دم کر سکتے ہیں، سورہ فاتحہ پڑھ کر دم کر دیں، انشاءاللہ شفا ملے گی۔ ظاہری علاج کے ساتھ ساتھ، سمجھ رہے نا، ظاہری دوا جو بھی طریقہ ہو سکتا ہو اس کے ساتھ ساتھ ایمرجنسی میں ظاہری دوا نہ بھی ہو پائے، دعا تو فوراً پڑھ لیں، پڑھ کر دم کر دیں، کسی سے پڑھوا لیں، انشاءاللہ تعالی یقیناً شفا ملے گی، ٹھیک ہے۔ یہ اہم قیمتی باتیں سامنے آئی ہیں، اس کو ذہن میں رکھیے اور کوشش یہ کریں کہ ہماری بیماریوں کا مسئلہ بھی ہم اللہ پر یقین سے ہٹ کر دعاؤں اور اسباب میں الجھ کر حل کرنے کے بجائے اسباب اور دعاؤں کو ذریعہ سمجھیں، اور یہ یقین رکھیں کہ شفا دینے والے اللہ ہیں۔ شرک اور گمراہ لوگوں کے پاس جا کر دعا پڑھانے سے بچیں، سنت کے مطابق علاج کریں تاکہ یہ علاج کرنا بھی عبادت بن جائے۔ دعا فرمائیں اللہ مجھے آپ کو سب کو عمل کی باتوں پر عمل کرنے، بچنے کی باتوں سے بچنے اور عقیدے کی باتوں پر عقیدہ رکھنے کی توفیق نصیب فرمائیں، آمین۔ سبحان اللہ و بحمدہ، سبحانک اللہم و بحمدک، ونشہد ان لا الہ الا انت، نستغفرک و نتوب الیک۔